मजा चखाहूं, चल। ए हीरो बाबू, तैं एक नंबर के कुटहा हस ना? ए मैडम, का बोलत हस तैं? लागत हे ओ दिन के नाश्ता पानी थोड़ा कम पड़ गे हे, तभी कुकुर असन जीभ लमियाए लमियाए एती ओती घूमत हस। ए मैडम, जबरन कुछ भी झन बोल तैं। जबरन? का जबरन? हाथ म टिकट लेके झाड़ू पोछा तो मारे बर नइ आए होबे ना? आए होबे कोनो भोली भाली लड़की ला उल्लू बनाए बर। ए, कुछ भी झन बोल तैं। मोर नजर ना तोर ऊपर हे, समझे चिड़ी मार। शिवा भाई, पिक्चर घलो चालू होगे, टिकट। पिक्चर चालू होके खतम घलोक होगे, धर तो टिकट, चल जा। चल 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 चल, मैं आ गया हूँ। झम पिक्चर भाई, चल। का झम पिक्चर बे? पिक्चर तो मोर बन गे हे। भाई, थोड़किन देर तो होए भाई। मस्त आइटम सॉन्ग घलो होवे भाई, नाचबो साले ला अंदर ही। चल ना भाई। जा साले, आइटम सॉन्ग में नाच गा। साले ह जे बार मिलथे वो बार साले मोर दिमाग के दही कर देथे। तैं काकर बात करत हस भाई? अच्छा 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 अच्छा, ओ टूरी, फिर से तोला, मतलब वो इहाँ भी, हाँ? साले पता नहीं यार, साले जहाँ देखथे वहाँ चिड़ी मार लड़की बाज कहत रहिथे। साले ये बार मिलही ना मोला, साले अइसे मुरकेटहूँ कि पानी घलो नहीं मांगही वो। रहन दे भाई, पिछली बार भी यही कहे रहेस।